मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं
त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं
त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं
वन्देऽहं कुलदैवतम् मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं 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 वन्देऽहं कुलदैवतम् मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं
मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं
त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्दे